अब की बार के गाना में खेसारी लाल पवन सिंह से हार गइलन। भाई लोग पवन सिंह के कितना दिन से गाना ना आवत रहे, आज तो एकदम तो अब हम ताह लोग के बता दी कि कैसे खेसारी लाल पवन सिंह से हार गइलन। तो भाई लोग आज खेसारी लाल के गाना आइल ह आ पवन सिंह के गाना आइल ह। आ खेसारी लाल के गाना पवन सिंह से पहले आइल ह, पवन सिंह के गाना खेसारी लाल के गाना के पछाड़ देलक ह। ताह लोग के बता दी कि खेसारी लाल के गाना 4 घंटा भइल आइला आ अभी तक ओपे 56,000 लाइक बा। आ पवन सिंह के गाना आइला भइल 3 घंटा आ ओपे लाइक बाटे 60,000। ई देख के तो हमार अब लागत कि पावर स्टार के कहियो पावर खत्म ना होई। ये ना पवन सिंह के गाना तो खेसारी लाल के गाना से बेस्ट बा। पगला बहुत मार मारा। भाई लोग अगर ताह लोग के वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो, जल्दी सब्सक्राइब कर लो। 1000 सब्सक्राइबर जल्दी से कंप्लीट कराओ लोग। हम मिलता नहीं असन के कोनो नेक्स्ट वीडियो के साथ। टाटा बाय बाय।